Assalamualaikum. Today my topic bacterial flora of human ni jiso mong topic na kate mga sa bacterial flora of human o sikam ne antadi sa matlab tano kura awal ta pare do to ko man sikam ne जान पोय का बट की बच्चा तौरीदली कनी दे औरीदली नोस पे जान पोय का gura flora ce kam namga satawayo au fana no flora da ce kam namga plants do budu da para da take istimalo au fana da ce kam namga animal da zanawar da para ce kam nam istimalo and flora au fana matlab sare munga sa buti au zanawar khudal ta chungi munga biology padawo no biology ki ce kam no sirf da flora ta sada matlab na ne buti dalla ki da flora matlab da munga sa majmuwa da organism saida dalla ki da flora munga sa da matlab dekha no gura badi waja man bacteria and fungi da bacteria au fungi da munga sa microorganism that are present on the or inside the human body sida kam जाके मौजूद दे दारे human body इंसानान जिस्म द पास से कम ना मौजूद दे और से कम ना इंसानान जिस्म के कम ना दना मौजूद दे से द बैक्टीरिया एंड फंजाई तो दा मुंग से सिजुन दा कम ना मुंग सा फ्लोरा दिखा चुंगी ता समावे से ऑर्गेनिज्म मजमूई दवायु तो बदी वाट माने माने लकी द्वारा टिकी दिकरी दी दास तास द पोया कोल द पारा असल के जुमुंग टॉपिक कम ना सब द बैक्टीरिया वाला दे लकी मा बैक्टीरिया और फंजाई सिर्फ तास दी मिसाल द पारा कम ना निकले दे तो जुंगी जुमुंग टॉपिक कम ना बैक्टीरियल फ्लोरा अब ह्यूमन दे नो मतलब दार है चमुखा द बैक्टीरिया का मजमुआ अगर इंसान पर जिस्म की चकमदन उसी की याद इंसान द जिस्म द पासा मतलब पदे जायुन की चकमदन उसी की अगर तमुंगा सवा बैक्टीरियल फ्लोरा ऑफ ह्यूमन और असिता तमावे असिद फ्लोरा मतलब चकमदन नामुंगा सर पर इस्तेमाल दामुंगा बुटो द पर इस्तेमाल एकतो वे च फ्लोरा ऑफ लाहौर नो मतलब दार लाहौर बुटी और दा जन फाना मुंगा जनावर द पर इस्तेमाल नो कतो वे च फाना ऑफ लाहौर नो मतलब दार लाहौर से कमुंगा सा जानवर दी कमुंगा से एनिमल दी नागा चकमदन याद है खुद के मुहा द फ्लोरा चिकम न सर मतलब दाने चिबुटी दल्ला किता तमावे मुहा द ऑर्गेनिज्म चिकम मुहा द आगा चिकम न मतलब दे तो बस सादा मतलब त दे टॉपिक मुहा दारे बैक्टीरियल फ्लोरा ऑफ ह्यूमन च आगा बैक्टीरिया च आगा इंसान पर जिस्म द पास या इंसान पर जिस्म के दाना चिकम न उसी के गैर चिकम न मुहा बैक्टीरियल फ्लोरा ऑफ ह्यूमंस चिकम न वायु खा उस संग जास्त पदरा जैसे बैक्टीरिया मुहा दासी जगह नुकसानदा दी आगा पैथोजेनिक ती आगा चिकम न बीमारियां ने पैदा कई और से चिकम न आगा मुहा से फायदेमंद दी आगा चिकम न मुंदा फायदा रहा सही उस गोरा दिन अम्मा की चिकन मुंगा से बैक्टीरिया हुए गाना चाहे तो वजन मुंगा से बीमारियां ने पैदा किए दे टाइफाइड बीमारी मुंगा से पैदा किया नमूनिया मुंगा से पैदा किया दागा चान टीबी बीमारी पर मुंगा हुए दागा चान कालरा बीमारी मुंह पर हुए दागा चान चिकन ने नोर बीमारियां ने हम दी मुंगा के चिकन ने सिर्फ 10 रोड डिस्कस करे नो मतलब दागा जिदा मुंगा से बीमारियां ने पैदा करे मुंगा से पैथोजेनिक बैक्टीरिया हम दी और से बैक्टीरिया दासी जगह मुंगा से बीमारियां ने चिकन ने पैदा करे खा नो ओसा आगा बैक्टीरिया चिकन ने आगा मुंगा से संग दी जगह मुंगा बीमारियां ने पैदा करे नोगरा useful or importance of flora dalla ke bacche kam nano bacterial flora uji ku saida chungi dalla ke mun khasa da bacteria khabara da मतलब दारे च आगा बैक्टीरिया च अगर इंसान पर जिस्म के चिकन ने उसी की खुराकी चिकन ने अहमियत है अगर चिकन ने मुंगा से इंपॉर्टेंट डिसाइड आया चिकन ने यूजफुली अगर चिकन ने मुंगा मदद रहा के मुंगा चिकन ने फायदा रहा सही खा नो सा बैक्टीरिया दे इंसान पर जिस्म के चिकन ने कम जाए के लिए उसी की तथा तमावी च दनना चिकन ने हम उसी की और बार चिकन ने हम इसाइदा लेका मौत पखला की चिकन ने हम मिलावेगी स्किन जमुन चिकन सरमान दे द पास हम चिकन ने बैक्टीरिया स्टमक जमुन चिकन मेदरा आल की चिकन ने हम बैक्टीरिया दा चान चिकन इंटेस्टाइन्स दे मुंग खसा का लार्ज इंटेस्टाइन दे और स्मॉल इंटेस्टाइन दे तो दल्ला के चिकन ने हम मुंग खसा बैक्टीरिया चिकन ने मौजूद दे दा चान फीमेल रिप्रोडक्टिव पार्ट्स की चिकन ने हम मुंग खसा बैक्टीरिया चिकन ने मौजूद दिखा उस दा बैक्टीरिया चिकन ने दसरा पाया चिकन ने दल मौजूद दी दई फायदा आ रहा है को नुकसान आ रहा है नो जुम टॉपिक मुंग दे इंपॉर्टेंट से मतलब दा से मुंग का फायदा आ रहा है बट व्हाई दा ओली चिकन ने दी बट व्हाई मतलब दई ओली चिकन ने लगी दई से कहते लगी थी बिकॉज़ द सिंथेसिस ऑफ विटामिन्स दई चिकन ने मुंह सा विटामिन चिकन ने जोड़े लेकिन मुंह सा विटामिन के शो विटामिन बी आर शो विटामिन बी9 शो विटामिन बी7 शो विटामिन बी1 शो और विटामिन बी3 शो दा मुंह सा किस्म विटामिन दी दा सर पारा चिकन ने दा विटामिन नॉर्मल फंक्शन फॉर बॉडी की चिकन मुंह फंक्शंस की जगह चिकन ने नॉर्मली और फंक्शन चिकन ने डिस्टर्ब के ना दा गिरा पा दा विटामिन जरूरत है और दा विटामिन मुंह सोच जो दा
موږ دا بکټیریا جوړي دا کوم چې په دې ځایونو کې چې کوم نه اوسېږي دا شان بکټیریا چې کوم نه زموږ امیون سیستم چې کوم نه سترنګ ساتي سترنګ امیون سیستم دا شان زموږ چې کوم میټابولیزم زموږ په جسم کې کیږي کوم چې توړ پور کیږي کوم چې انابولیزم کټابولیزم کیږي هغه چې کوم نه نارمل ساتي دا بکټیریا موږ سره وګوره څومره اهمیت دی دا شان سنتھسس اف کوانزایم ا دای موږ د کوانزایم ا سنتھسس کوي هغه چې کوم نه موږ جوړي دا شان دای په ډایجیشن کې چې کوم نه هم کردار ادا کوي زموږ خوراک چې کوم نه هم ته دای په مدد سره ازمېږي د بکټیریا د وجنه دا شان څه بکټیریا موږ داسې چې فار فایټینګ اگینست پیتوجنک بکټیریا هغه چې کوم نه جنگ کوي هغه چې کوم نه فایټ کوي چا سره چې کوم نه جنگ کوي پیتوجنک بکټیریا سره هغه بکټیریا سره د جنگ کوي دا څه بکټیریا موږ چې کوم فائدہ مند دي موږ چې فائدہ را رسي ګورا پرس کا دا چې کوم نه یو بکټیریا دا پیتوجنک دا ستاسو جسم د نقصان نه رسي او دا چې کوم نه ستاسو لپاره فائدہ مند بکټیریا دا نقصان نه را رسي دا بکټیریا تعالی جنگ کوي دا په دې بکټیریا باندې ورزش چې دا بکټیریا چې کوم نه تاسو نقصان نه رسي نو دا ستاسو لپاره چې کوم نه جنگ هم کوي دا شان چې کوم نه انهانس د پروډکشن اف انټي بایوټکس دا چې کوم نه د انټي بایوټکس چې کوم مقدار د مونږه هغه چې کوم نه سیوا کوي هغه چې کوم نه مونږه انهانس کوي صحیح ده دا شان سنتھسس اف نیچرل اف انټي بایوټکس دا چې کوم نه مونږه نیچرل انټي بایوټکس چې کوم نه هم جوړای صحیح ده مونږه د انټي بایوټکس پروډکشن چې کوم نه سو کوي هغه مونږه د بکټیریا کوي او دا شان نیچرلی انټي بایوټکس چې کوم نه مونږه هم جوړای لکه نیچرلی انټي بایوټکس مونږه کم دي لکه سټریپټومایسین شو ټیټراسایکلین شو اریترومایسین شو وغیرہ دا مونږه چې کوم انټي بایوټکس دي نیچرل انټي بایوټکس دا مونږه سو جوړای دا چې کوم نه مونږه سب بکټیریا جوړای نو مطلب دا دی چې دا مونږ هغه بکټیریا دي چې دای چې کوم نه مونږ ته فائدہ را رسي دای چې کوم نه زموږ د جسم لپاره ضروری دي که چېرې دا بکټیریا چې کوم نه وي نو دا کارونه بیا په جسم کې نه کېدل چې دا کارونه په جسم کې نه کېدل نو بیا به کار خراب بیا به چې کوم نه ژوند نشو تېرول صحیح ده نو ټاپک باندې چې کوم نه پوه شو چې د بکټیریل فلورا اف هیومن چې کوم نه مطلب سو چې مونږ څه کوم بکټیریا دي د بکټیریا چې کوم مجموعه ده چې هغه زموږ په جسم کې اوسېږي د هیومنز کې چې کوم نه اوسېږي صحیح ده هغه بیا څه کار کوي هغه چې کوم نه تاسو ما وي ان شاء الله ورپسې به نیکسټ چې کوم نه بیا نور دا خو اس جست کوم نه موږ صرف تعریف وکړو د بکټیریا فلورا اف هیومن دا شانت دي چې کوم نه ډېر فائدې دي نور پدې کې ګوره صرف دا بکټیریا نه راځي چې کوم بکټیریا ته فائدې را رسي دي کې هغه بکټیریا هم راځي چې کوم ته چې کوم نه نقصان نه رسي خو چې نقصان ولا همغه دینه مخکې چې کوم نه وې کنه چې هغه موږ بیماریاں پیدا کولې ان شاء الله پس نیکسټ کوم نور راځي نه هغه مور پسې وایو خدا خو موږ جست کوم نه صرف دغه کو چې دا بکټیریا موږ چې کوم نه په کم ځای کې مدد کوي زموږ چې کوم نه په کم ځای کې چې کوم نه پکاريږي نو می ساتم چې په دې معنی په پوه شي دا پوینټس پر د کوم نو کلیر شوی ښه اوس اخره کوېسچن تاسو نه دار کنه چې دا خو تاسو ته ما صرف یو سوچ کوم نه نیچرل انټي بایوټکس چې کوم نه ولیکل نور مونږه کم قسم بکټیریا چې کوم نه کم قسم د کوم نه انټي بایوټکس چې کوم نه جوړای نور کم مونږه داسې نیچرل انټي بایوټکس چې هغه مونږه بکټیریا جوړای ابر تاسو په کمنټ سیکشن کې وایي بل ویډیو راتلو پورې مونږ اجازه راکړئ ما غره ان البلاغ جزاکم الله خیر.